कि तापर फ्लाइट ये धड़धड़ ହେଇକି सब बाहरी जाइछि कारण याकर पैकिंग बहुत सुंदर किंतु जेहेतु बैग रे बहुत टाइट रे पसे तो एटा बेले खोली जाए तो बाहरी जाइछि बोली हमें जल्दी जल्दी सब पैक कर देलु जोड़ जोड़ दबार अछि धर हम सुना बुआ को रीना बुआ को घर को गां को जुआर जो समतो दिया हबो तो हमें जल्दी पैकिंग कर देलु पैकिंग करके जहां किंतु जहां आसी मेन हमें मेन हाइलाइट सब देखै देलु एटा गुडे भाई आनछि भाई बाबू आनछंती एटा भी भाई भाउजर आनछंती एटा भी आनछंती आउ सेठी कपड़ा एक्चुअली देखुଥିଲି ମୁଁ କିଣିବା ପାଇଁ ମୋ ପାଇଁ मम्मी ପାଇଁ मामा को ପାଇଁ बट ट्रस्ट मी जेटी कपड़ा रो क्वालिटी मते जमारू भी भल लागिलानी